भक्त एक शिव का चला शिव को मनाने के लिए, भक्त एक शिव का चला शिव को मनाने के लिए। पुष्प दो और एक लोटा, पुष्प दो और एक लोटा जल चढ़ाने के लिए, भक्त एक शिव का चला शिव को के लिए, भक्त एक शिव का चला। आ गया मंदिर के दर पे, प्रेम से दर्शन किए, प्रेम से दर्शन किए। हाथ फिर ऊंचा उठाया, हाथ फिर ऊंचा उठाया। घंटा चढ़ा, घंटा बजाने के लिए, भक्त एक शिव का चला शिव को मनाने के लिए, भक्त एक शिव का चला। देख कर सोने का घंटा पाप मन में छा गया, पाप मन में छा गया। चढ़ गया शिवलिंग के ऊपर, चढ़ गया शिवलिंग के ऊपर। घंटा चुराने के लिए, भक्त एक शिव का चला शिव को मनाने के लिए, भक्त एक शिव का चला। देख कर करनी भक्त की हो प्रगट भोले गए, हो प्रगट भोले गए। देख कर करनी भक्त की हो प्रगट भोले गए, हो प्रगट भोले गए। मांग ले वर मांग ले, मांग ले वर मांग ले। जीवन चलाने के लिए, भक्त एक शिव का चला शिव को मनाने के लिए, भक्त एक शिव का चला। ही मुझ पर चढ़ाते हैं सदा, मुझ पे चढ़ाते हैं सदा। तू स्वयं ही चढ़ गया। तू स्वयं ही चढ़ गया। मुझको रिझाने के लिए भक्त एक शिव का चला, शिव को मनाने के लिए भक्त एक शिव का चला। गिर के चरणों में भक्त, गिर के चरणों में भक्त, रो रो के जो कहने लगा है, रो रो के जो कहने लगा। तुमको पाकर और क्या है, तुमको पाकर और क्या है, बाकी है पाने के लिए। तुमको पाकर और क्या बाकी है पाने के लिए। भक्त एक शिव का चला, शिव को मनाने के लिए। पुष्प दो और एक लोटा जल चढ़ाने के लिए। भक्त एक शिव का चला। बोलिए शंकर भगवान की। शिव जी महाराज ने दिक्खेआ, ओह् जेह्ड़ा चोर हा, शिवलिंग उप्पर पैर रखदे, पैर तलैटी गेआ जेह्दा, बेहोश होए दा पेदा हा। शिव जी महाराज ने इ'यां हत्थ कीता ते उट्ठियै खड़ोई गेआ। शिव जी महाराज आखन लगे, "भगत, बर मंग।" ओह् शिव जी महाराज गी दिक्खियै हक्का बक्का होई गेआ कि एह् भोलेनाथ बाबा। आखन लगे, "बर मंग।" "बाबा, मैं ते बड़ा पापी आं।" शिव जी महाराज आखन लगे, "तू पापी नेईं, तू ते मेरा सब कोला बड्डा भगत ऐ। लोक मेरे उप्पर जल, फल, फुल्ल, मिष्ठान बगैरा चढ़ांदे न, षोडशोपचार कन्नै पूजा करदे न। रावण बड़ा भगत हा, ओह् बी सिर चढ़ांदा हा, पर मड़ेआ, तू ते अपना आप गै चाढ़ी ओड़ेआ। पर तुस नेईं इ'यां करेओ, ओह् नकल होई जा। इस करियै मैं तेरे पर बड़ा प्रसन्न आं, मंग जो किश मंगना ऐ।" आखन लगा, "बाबा, जे मेरे पर प्रसन्न ओ ते मिगी त्रै वरदान देओ। इक ते मिगी एह् वरदान देओ कि मेरे कोल खूब धन होऐ। दूसरा, मेरी मां अन्नी ऐ, ओह् बी एह् दुनिया दिक्खै, उसी नेत्र मिलन, नजर मिली जा उसी। तीसरा, बाबा, ब्याह होए दे बड़ा चिर होआ, मेरे घर कोई पुत्तर नेईं ऐ। घरा परमिशन मिली दी ऐ इक वरदान दी।" एह् किन्ने मंगा दा ऐ? त्रै। आखन लगे, "इक वरदान मंग।" आखन लगे, "बाबा, जे तुसें मिगी धन नेईं दित्ता ते एह् चोरियां फिर मैं करदे रौह्ना ऐ। ते मेरी माऊ गी पता लग्गना जिसलै कि तुगी शिवजी महाराज दे दर्शन होए, ते उन्न आखना कि तू मेरे वास्तै अक्खां की निं मंगी लेइयां। मेरी घरै आह्ली गी पता लग्गना जिसलै तुगी शिवजी महाराज दे दर्शन होए, ते तू पुत्तर की निं मंगी लेआ।" शिवजी महाराज आखन कि नेईं, इक वरदान देना ऐ। इन्ने चिर गी जेह्ड़े कथा सनाने आह्ले हे ना, ओह् मंदर कमरे च ठैहरे दे हे। ओह् बाह्रा कुतै आए, जिसलै अंदर गे ते चोरा ने दिक्खी लेआ। आखन लगे, "बाबा, मैं इक मिंट आया।" चोर गेआ जिस बेल्लै, उस कथा सनाने आह्ले आखन लगे, "गुरु महाराज, कल मैं तुंदी कथा सुनी। गुरुदेव, कल मैं तुंदी कथा सुनी, वाह, क्या तुंदी कथा च रस ऐ, तुंदे कंठ दे विच माता सरस्वती दा वास ऐ। हे गुरुदेव, कल तुस कथा सना'रदे हे कि शिवजी महाराज बड़े तौले प्रसन्न होंदे न, बड़े बड़े पापियें उप्पर बी किरपा करदे न। असें पापियें कुत्थै भगवान मिलने, पर जे मसाल ऐ मिली जान ते गुरु महाराज वरदान दिंदे होन इक ते लोड़ होऐ त्र'ऊं दी, ते फिर केह् करना? हून संत सतगुरु गै जुक्ति दसदे, उ'नें 3 इन 1 दी जुक्ति दस्सी ओड़ी कि इक वरदान बिच गै त्रै कि'यां चीजां मंगी लैनियां। गुरु जी ने जुक्ति दस्सी ते ओह् आई गेआ, आखन लगे, "बाबा, बाबा, फिर इक्कै वरदान देना?" शिव जी महाराज आखन लगे, "तौल कर, जेह्ड़ा चलेआ निं ते में।" आखन लगे, "बाबा, ठीक ऐ, इक्कै वरदान देओ।" हे बाबा, सोने के महलों में मेरी माता दूध पीता देखे अपना पोता। शिव जी महाराज आखन लगे, "तथास्तु।" वरदान देइयै चली गे कैलाश। माता पार्वती आखदी, "देई आए वरदान?" "देई के आए वरदान? इक्कै ते वरदान दित्ता ऐ।" आखन लगी, "मी पैह्लें आखेआ, ओह् चोर, ठग, लुटेरा, मोआ, ठग्गी लेआ नी तुसें गी बी उन्न, इक्कै च गै लेई आई सब किश।" कैलाश पे रहने वाला मेरा भोला भाला शिव शंभू, मेरा भोला भाला शिव शंभू। जय हो, जय हो, कैलाश पे रहने वाला मेरा भोला भाला शिव शंभू, मेरा भोला भाला शिव शंभू। जय हो, जय हो। माता पार्वती आखदी, "इक्कै वरदान च लेई आओ त्रै।" उसी जरूर कुसै संत सतगुरु ने जुक्ति दस्सी होनी। उन्न तुसें आखेआ, "इक वरदान मंग," ते उन्न आखेआ, "ठीक ऐ, इक्कै देओ," कि सोने के महलों में मेरी माता, सुन्ने दे मैह्ल ऐवें बनी जाने, दूध पीता देखे अपना पोता, दुद्ध पुत्तर बी लेई आए मंगी आ। त्र'ऊं बिच लेई ते गेआ सब किश। शिव जी महाराज बी आखन लगे, "लै भाई, कैसे लोक न, पानिया दा लोटा चढ़ांदे न ते लेई।" ते बाबा अपने भगतें वास्तै बड़े भोले और दुष्टें वास्तै ओह् भाले न। होर सुननी कथा, घरै गी जाना, जि'यां तुं'दा मन होऐ। मिगी ते बोली बोली दस्सो अपना, अ'ऊं सेह्त बी निं दिखदा, पर मिगी बी रस औंदा, कथा बंद करने गी मेरा बी मन निं करदा, पर 5-7 मिंट होर सनाई ओड़ां कथा, जां भुक्ख लग्गी दी ऐ, घरा दा रमास चढ़े दा, ते 5-7 मिंटें कोला कोई 10-15 होई जाङन ते बैठे रौह्गे कि नस्सी जागे? अच्छा, ठीक ऐ। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। कल शाम बेलै बी अजें में 15 मिंट होर कथा सनानी ही। ओह् न्हेरा पेई गेआ, सारे श्लोक याद नेईं होंदे। जेह्ड़ा श्लोक मिगी याद नेईं होंदा ते सनाना होंदा, ओह् मिगी लिखे दा होंदा। पर नजर बी वीक होने कारण, न्हेरा होने कारण, कल फिर मी ओह् कथा तौले, फिर श्लोक ओह् गलत पढ़ोंदा ऐ ते अच्छा नेईं लगदा, दोश बी लगदा उसदा। इस वास्तै कल 15 मिंट ने, 15-20 मिंट कथा कल होर सनाई ओड़नी ही। ते हून बी मेरा मन ऐ 10-15 मिंट कथा सनाने दा। ते आओ, मन चित लाइयै कथा श्रवण करो। बोलिए सच्चिदानंद भगवान की। जेह्ड़ी हून एह् कथा आवा करदी ऐ, एह् विशेष करियै माताएं भैनें वास्तै बड़ी उपयोगी, कल्याणकारी, प्रेरणा देने आह्ली, पतिव्रत धर्म दा म्हत्तव दस्सने आह्ली एह् पावन कथा ऐ, जेह्ड़ी तुस हून एह् अग्गै श्रवण करगे ओ। बोलिए शंकर भगवान की। इक बारी केह् होआ कि प्रयागराज, हून बी उत्थै कुंभ लग्गे दा हा, ते पैह्लें बी बड़े चिर परानी प्राचीन एह् कथा ऐ। कुंभ लग्गे दा, देवी देवतें दी उत्थै सभा लग्गी दी, ऋषि मुनियें दी उत्थै सभा लग्गी दी। ते सभा दे बिच एह् विचार चलेआ, अज्ज बी अखिल भारतीय उत्थै संत सम्मेलन होंदा ऐ। अज्ज बी बड़े उच्च कोटि दे महापुरुष, विद्वान, संत, सदग्रस्त कट्ठे होंदे न और देश दी, समाज दी, राष्ट्र दी समस्याएं दे बारे च विचार विमर्श अज्ज बी होंदा ऐ। ते उत्थै सारे बैठे दे हे ते इक एह् प्रस्ताव आया कि भाई, इस दुनिया दे विच, पूरे ब्रह्मांड दे विच सब कोला बड्डी पतिव्रता देवी केह्ड़ी होग? क्या लक्ष्मी, ब्रह्मानी, पार्वती, शची, आखर सब कोला बड्डी पतिव्रता केह्ड़ी ऐ? है ते एह् बी देवियां पतिव्रता न, पर सब कोला बड्डी पतिव्रता देवी केह्ड़ी? सब इ'यां चुप करी गे ते नारद मुनि बोले, चित्रकूट पावन परम खग मृग करत बिहार, अनसुईया सबसे बड़ी अत्रि मुनि की नार। आखन लगे, चित्रकूट अत्रि ऋषि ने, अत्रि दा मतलब होंदा जो त्रौने गुणें कोला परे होऐ। अत्रि, इ'यां साढ़े अत्रि गाल कढदे न, पर अत्रि दा शब्द ऐ सतगुण, रजगुण, तमोगुण, त्रौने गुणें कोला जो गुणातीत होऐ, उसी अत्रि आखदे न। और उंदी धर्म पत्नी दा नांऽ हा अनसुईया। अनसुईया दा मतलब जो कुसा कन्नै ईर्ष्या नेईं करदी, पतिव्रता देवी। आखन लगे, अनसुईया सब कोला बड्डी पतिव्रता देवी ऐ। और सारे एह् प्रस्ताव पास करी ओड़ेआ। नारद मुनि त्रौने देवियें कोल गे, ब्रह्मानी कोल, लक्ष्मी कोल ते पार्वती कोल। आखन लगियां, बड़ी बड्डियां पतिव्रता बनी फिरदियां न तुस। ओह् तुंदे त्रिदेवें दे सामने एह् प्रस्ताव पास होई गेआ कि इक मात लोक च रौह्ने आह्ली अनसुईया जेह्ड़ी ऐ, ओह् सब कोला बड्डी पतिव्रता बनी लेई, सब कोला बड्डी पतिव्रता उसी ओह् मन्नी लेई, ते तुस देवलोक च रौह्ने आह्लियां। नारायण, नारायण। नारद मुनि इन्नी गल्ल सनाइयै ते निकली गे। एह् त्रै देवता जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश कुंभ न्हाइयै आए घर, इ'नें देवियें रुट्टी निं पकाई, इ'नें देवियें रुट्टी निं पकाई। आखन लगे, देवियो, गल्ल केह् ऐ? ओ, बैठो महाराज। देवियो, गल्ल केह् ऐ? अज्ज रुट्टी निं पकाई तुसें। ओ, ओ, मंगल, बैठो। देवियो, तुसें रुट्टी निं पकाई? आखन लगी, उस्सै दी पक्की दियां खाओ हां, जेह्ड़ी बड्डी पतिव्रता ऐ। एह् कुदरती माताएं भैनें च कोई इक दी कोई बड़ेआई करी ओड़ो ना, ते खैर, तुस ते नेईं इ'यै लेइयां, पर महाराज, त्रै देवियें मूंह चढ़ाई बनाई लेआ। आखदियां, उस्सै दी पक्की दी खाओ, जेह्ड़ी बड्डी पतिव्रता ऐ। हून बड़ा वक्त बनेआ, केह् कीता जा? आखन लगी, ओह्दी पैह्लें परीक्षा लैओ हां, भला किड्डी गै बड्डी पतिव्रता ऐ। हून अपना घर बी चलाना हा। त्रै देवता योगियें दा रूप धारण करियै ते चित्रकूट अत्रि ऋषि दे आश्रम च बाह्र कुटिया दा कुंडा खड़काया। ऋषि अजें न्हाइयै नहीं आए दे, माता अनसुईया घर ही। माता अनसुईया ने जिसलै उ'नें नारायण हरि कीती ते माता अनसुईया ने कुंडा खोलेआ। आओ बाबा जी। देवी, हमें भिक्षा दो। जो कंद मूल फल ऐ हा, मां ली आई, लैओ बाबा जी। देवी, ऐसे भिक्षा नहीं हम लेंगे, निर्वस्त्र होकर के भिक्षा दो। माता अनसुईया दे मना च आया, एह् महात्मा न कि दुरात्मा न? आखा करदे निर्वस्त्र होइयै भिक्षा देओ। हून मना च सोचदी, में केह् करां? जे निर्वस्त्र होनी आं ते मेरा पतिव्रत धर्म जंदा ऐ, और जे एह् बिना भिक्षा दे चली गे ते मेरा गृहस्थ धर्म जंदा ऐ। इस देवी ने केह् कीता? आखर पतिव्रता देवी, पतिव्रता च बड़ी शक्ति होंदी। अपने पति देव दे चरणें दा इन्नै जल रक्खे दा हा, ओह् जल हत्था च लेइयै ते आखन लगी, सचमुच जे मैं पतिव्रता आं, पर पुरुष दा कदें मैं चिंतन भी नहीं कीता होऐ, पति देव दा कदें मैं दिल नहीं दुखाया होऐ, सचमुच मेरा पति देव दे चरणें च प्रेम होऐ ते एह् जेह्ड़े त्रै जोगी न, 6-6 म्हीने दे बालक बनी जान। ओह् जल दा छिट्टा मारेआ ते ओह् जेह्ड़े ब्रह्मा, विष्णु, महेश जेह्ड़े योगी बनियै आए दे हे, 6-6 म्हीने दे ञ्याणे बनी गे। हून जेह्ड़ा 6 म्हीने दा ञ्याणा ऐ, ओह्दे सामने निर्वस्त्र होंदे भला केह् हा? माऊ ने और मां दे स्तनें चा दुद्धा दियां धारां निकली आइयां। मां उ'नें त्रौनें गी दुद्ध पिलांदी ऐ। जिसलै ओह् सेई जंदे न ते पंघूड़े च पाई ओड़दी। पंघूड़े केह् हे? एह् राम राम आह्लियां चादरां ही ते माऊ ने उ'ऐ अनसूया ने बिलगां कन्नै बन्नियै ते पंघूड़े बनाई ओड़े। जिन्न चिर इ'नें सुत्ते रौह्ना ते मां ने बाकी कम्म काज सारा करी लैना। उद्धरा रिशी न्हाइयै आए जिसलै घर ते आखन लगे, "अनसूया, एह् ञ्याणे कोह्दे न त्रै?" आखन लगी, "अपने न, होर कोह्दे न?" जिसलै भगवान दिंदा ते छप्पर पाड़ियै दिंदा ऐ। मिगी रिशी पत्नियां पुछदियां ही, "किश होआ नी, किश होआ नी?" इन्ने चिर होआ ब्याह् होए दे, किश होआ? मिगी बड़ी शर्म औंदी ही। ते जिसलै भगवान दिंदा ते फिर छप्पर फाड़ियै दिंदा ऐ। फिर बाद च कन्ना च सनाया, "एह् ब्रह्मा, विष्णु, महेश मेरी परीक्षा लैन आई।" सारी गल्ल सनाई। म्हीने 6 होई गे, म्हीने 6 होई गे ते उद्धरा त्रै देवियां गल्लां करन। आखन लगियां, "इस नार दे भरवासे खसम गवाया हासे, जे अस नार दी गल्लें च नेईं औंदे, साढ़े पति साढ़े कोल होंदे।" इन्ने चिर नारद मुनि आई गे, "नारायण, नारायण।" आखन लगी, "सानू दस्सो, साढ़े कुत्थै न ओह्? असें जित्थै भेजेआ उत्थै न, होर कुत्थै न?" नारद मुनि गी आखन लगियां त्रै देवियां, ब्रह्मानी, लक्ष्मी और पार्वती, कि सानू साढ़े पतियें कोल लेई चलो। नारद मुनि आखन लगे, "देवी, उत्थै जाने दा हून कोई फायदा नेईं। ओह् बनी गेदे 6-6 म्हीने दे ञ्याणे, जिसलै उ'नें होना स्याने ते तुसें होई जाना बुड्ढियां। हून चुप्प करियै इक इक माला लैओ ते जप्पो, अपना परलोक संवारो।" आखन लगियां, "अज्ज निक्का कल बड्डड़ा, जाए दिन दिन जोत सवाई ओ, असें जाना ऐ।" नारद मुनि आखन लगे, "चलो।" नारद मुनि ने चित्रकूट आनियै दस्सी ओड़ेआ, आखन लगे, "ओई अत्रि ऋषि दा आश्रम।" ते माता अनसुईया उ'नेंगी खड़ारदी ऐ। त्रै देवियां जोगना बनियै, ओह् जोगी हे ते जोगना बनियै, साधवियां बनियै त्रै देवियां चली गेइयां। जाई कुंडा खड़काया, "माता।" माता आखन लगी, "कौन?" "माता, तेरियां नूंहां आइयां, नूंहां तेरियां।" और नूंहें आह्ला लेखा गै सचमुच उ'नें अनसुईया माता दी सेवा कीती। कंद मूल फल लैन गेदे हे अत्रि ऋषि, जिसलै घर आए ते आखन लगे, "अनसुईया, एह् देवियां कौन न?" आखन लगी, "लै, घर जिसलै त्रै त्रै जागत होने ते नूंहां निं औनियां?" आखन लगे, "जागत जेह्ड़े न, एह् साढ़े, एह् जागत जेह्ड़े न इक इक हत्था आह्ले, ते एह् साढ़े त्रै त्रै हत्था आह्लियां।" आखन लगे, "लम्मियां नूंहां कुसै कर्मे आह्ले गी मिलदियां।" ओह्दे बाद च फिर अत्रि ऋषि बी सनाया। अत्रि ऋषि आखदे, "मिगी कोई देवलोक दियां लगदियां न देवियां।" आखन लगियां, "एह् इंदियां गै देवियां।" अत्रि अपने घर आह्ले गी सनाई ओड़ेआ। इक म्हीना भर एह् देवियां रेहियां। उ'नेंगी 6 म्हीने होई गेआ। कु'नेंगी? ब्रह्मा, विष्णु, महेश गी, त्रिदेवें गी। ते एह् जेह्ड़ियां त्रै देवियां ही, सचमुच इ'नें जि'यां अपनी सस्सू मां दी इक अच्छी नूंह सेवा करदी ऐ, उस चाल्ली इ'नें पूरी सेवा कीती। सारा घर दा कम्म काज बी करना, सस्सू अम्मा दे पैर बी दबाने, सिर बी झस्सना, हर प्रकार दी सुविधा उसी देनी। इक दिन रुख दिक्खियै ते आखन लगियां त्रै देवियां कि हे माता, सचमुच तू दुनिया च, पूरे ब्रह्मांड विच सब कोला बड्डी पतिव्रता देवी ऐ। असें बी एह् स्वीकार करी लेआ। पर मां, हून साढ़े पति सानू बापस देई दे। माता आखन लगी, "अच्छा, एह् तुंदे पति न?" भाई, पछानी लैओ अपने अपने। एह् माता, त्रै इक्कै जे न, जे कुतै अदला बदली होई गेई ते तां? माता दे पैर पकड़ी ले कि जी, एह् साढ़े पति पैह्ले आए हे, सानू मुड़ियै इस्सै चाल्ली दे मां बापस करी दे। माता ने फिर जल लेआ, फिर मारेआ छिट्टा, ते जेह्ड़े ओह् 6-6 म्हीने दे जागत बनाए दे हे, मुड़ियै त्रिदेव ब्रह्मा विष्णु महेश होई गे। एह् पतिव्रत धर्म दे बिच किन्नी शक्ति ऐ। आओ, त्रै देवता आखन लगे, माता, अनसुईया गी आखन लगे, माता, तेरा असें दुद्ध पीता ऐ, तू सानू अपने बच्चें आह्ला लेखा रक्खेआ ऐ, ते माता, सचमुच अस अपने अंश कन्नै हुन तेरे घर पुत्तर बनियै औना चाह्न्ने आं। ते फिर शिवजी महाराज दे अंश कन्नै दुर्वासा होए, विष्णु भगवान दे अंश कन्नै गुरु दत्तात्रेय होए, ब्रह्मा जी दे अंश कन्नै चंद्रमा होए। मेरे आखने दा भाव एह् ऐ कि पतिव्रता धर्म दे विच बड़ी शक्ति। कल परसों भी तुसें गी सना करदा, पतिव्रता देवी दा पैर जिस धरती पर पौंदा, धरती पवित्र होई जंदी ऐ। पिता और पति दे कुल गी भी तारने आह्ली होंदी ऐ। इस करियै धन्न ऐ पतिव्रता देवी। इत्थों सारे सुख भोगियै ते ओह् अपने परम गति गी प्राप्त होंदी ऐ। जो पति गी परमेश्वर मनदी ऐ, ओह् सती स्त्री ऐ। जो परमेश्वर गी पति मन्नै, ओह् साध्वी स्त्री ऐ। सानू साध्वी जां सती स्त्री होना चाहिदा। सती दा मतलब अपने सच दे उप्पर जो कायम होऐ। बोलिए सत्यनारायण भगवान की। बाकी सचमुच कथा बड़ी ऐ, पर मेरे कोला 7 दिन च इन्नी गै सनान होई ऐ। अज्ज दुनिया मजहबें पंथें च पता नहीं कुत्थै कुत्थै दौड़ा करदी ऐ, क्योंकि लोक सुख चांह्दे न, शांति चांह्दे न, आनंद चांह्दे न, कोई रहबर चांह्दे न, कोई मार्गदर्शक चांह्दे न। भटकी दी ऐ दुनिया। ते अ'ऊं सच दस्सना तुसेंगी, बाकी देव नहीं, शिवजी महाराज देवों के देव महादेव ने। शिवजी महाराज अजर अमर अविनाशी ने। सदा शिव, जो सदा रौह्ने आह्ले न, ओह् शिव ने। जो सदा नेईं रौंह्दा, ओह् शव ऐ। जो दिखाई देआ करदा, शव ऐ। जो दिक्खने आह्ला ऐ, ओह् शिव ऐ। तुं'दे अंदर गै इक दिक्खने आह्ला ऐ, इक दिखाई देने आह्ला ऐ। जेह्ड़ा दिखाई देने आह्ला, उसदा नाम शरीर ऐ, उसदा नाम दृश्य ऐ, प्रपंच ऐ, संसार ऐ। जो दिक्खने आह्ला ऐ, ओह् आत्मा ऐ, ओह् ब्रह्म ऐ, ओह् साक्षी ऐ। तत्वमसि, वो तू ही है। इस नर नारी शरीर कोला उप्पर उठो। शरीर नर नारी दा, तू नर नारी नहीं ऐ। तू पूर्ण ब्रह्म ऐ, शुद्ध ऐ, बुद्ध ऐ, मुक्त ऐ, सच्चिदानंद स्वरूप ऐ तू। अपने आप को जान, यही है भक्ति और यही है ज्ञान। भटकी उटकियै अ'ऊं एह् गल्ल, ब्यास गद्दी पर बैठे दा, वैदिक सनातन धर्म गी छड्डियै जित्थै मर्जी चली जाओ, भटकी उटकियै आखर तुसें इद्धर गै औना ऐ। शांति इद्धर गै मिलनी, कल्याण इद्धर गै ऐ। इक बारी माता पार्वती, शिवजी महाराज दोए बैठे, माता पार्वती लगभग कथा सुनदी शिवजी महाराज कोला। कैलाश पर्वत पर बैठे दे शिवजी महाराज कथा सना करन, राम कथा। माता पार्वती दे पिंडे उप्पर इक छिट्ट पेई। आखन लगी, "भला एह् छिट्टा मेरे पर पानी दा कुत्थों पेई गेआ?" शिवजी महाराज आखन लगे, "छोड़ परे पार्वती, तू कथा सुन।" आखन लगी, "नेईं, नेईं, पैह्लें में दिक्खना भी इत्थै उप्पर बदल भी निं छाए दे, नदी कोई जलाशय नेईं, एह् छिट्टा मेरे पर कुत्थों पेआ?" शिवजी महाराज आखन लगे, "पार्वती, आखर गल्ल मेरे पर गै मुक्कनी आई ऐ। नेईं, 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 पैह्लें में पता करना।" आखन लगे, "फिर गंगा दे बिच ना इक मच्छी, मच्छी दे बी छोटे छोटे फंघ होंदे केइयें दियां, उन्न पर फरकेआ अपना, ते ओह्दे पर फरकने कन्नै छिट्टा इत्थै आई पेआ।" हे राम, इड्डी दूर गंगा, ते उस मच्छी ने पर फरकेआ ते छिट्टा मेरे पर आई पेआ गंगा जल दा। मैं उस मच्छी दे दर्शन करने न। ओह् शिवजी महाराज आखन लगे, "पार्वती छोड़," पर नेईं मन्नी। महाराज गंगा कोल आइयै ते उस मच्छी दे दर्शन कीते। "ए मच्छी, धन्न ऐ भैने तूं, तू इन्नी बली ऐ कि तेरे पर फरकने पर मेरे पर, ओह् उत्थै कैलाश पर्वत जाइयै पानी डिग्गेआ, उत्थै छिट्टा पेआ।" मच्छी आखन लगी, "मां, मैं केह् धन्न, धन्न ऐ एह् गंगा जेह्दे च मेरे जियां केईं रौंह्दियां न। फिर माता पार्वती सोचदी कि चलो तां अ'ऊं गंगा दे गै दर्शन करां। गंगा गी आखन लगे, "भैने, धन्न ऐ तूं, तेरे च इड्डी-इड्डियां मच्छियां रौंह्दियां।" गंगा आखन लगी, "में केह् धन्न आं? धन्न ऐ एह् धरती जेह्दे उप्पर मेरे जियां केई नदियां, केई दरेआ, केई सागर बगा 'रदे न। धन्न ऐ एह् धरती जेह्दे पर मेरे जियां केई नदियां बगा 'रदियां न, बड़े-बड़े पर्वत खड़ोते दे।" सोचदी तां धरती माता दे दर्शन करने चाहिदे। हून माता धरती माता कोल गेई। धरती माता गी आखन लगी, "धन्न ऐ तूं कि तेरे पर इड्डियां नदियां बगदियां न, दरेआ बगदे न, समुद्र, और एड्डे प्हाड़ खड़ोते दे न।" धरती माता आखन लगी पार्वती गी कि माता, में केह् धन्न? धन्न न शेष नाग जि'नें मिक्की बी चुक्के दा ऐ। माता पार्वती सोचदी तां फिर शेष नाग दे दर्शन करने चाहिदे। माता शेष नाग कोल गेई, आखन लगी, "मड़ेआ शेष नाग, धन्न ऐ तूं जिन्नै सारी धरती गी चुक्के दा।" शेष नाग आखदा, "मां, में केह् धन्न आं? धन्न न शिव जी महाराज जिंदे गला च मेरे जे केई लेटा दे न।" आई गे चक्कर लाइयै मुड़ियै शिव जी महाराज कोल। समझ आई गल्ला दी? लाई लैओ चक्कर तुस बी। श्रीमन नारायण नारायण हरि हरि सत्य। नारायण नारायण हरि हरि। तेरी लीला जग से न्यारी न्यारी हरि हरि। तेरी लीला जग से न्यारी न्यारी हरि हरि। भज मन नारायण नारायण हरि हरि। भज मन नारायण नारायण हरि हरि। सच्चाई एह् ऐ कि कथा अजें बड़ी ऐ। पैह्लें अ'ऊं कथा एह् 11 दिन सनांदा हा, फ्ही 9 दिन दी, ते इत्थै बी सोचेआ चलो अठमें दिन भोग पागे, पर बिच कल उद्धर बी जाना पेई गेआ ते कथा थोड़ी होई ही। हून अगली बारी फ्ही कथा नैन सूह् होनी ऐ ते उ'नेंगी 9 दिन दा टाइम दित्ता ऐ। ते तुसेंगी बी जिसलै अगली बारी जेह्ड़ी कथा होग ते उसलै इक दिन होर टाइम बद्ध दित्ता जा। ते हून इन्नी गै सेवा स्वीकार करो। शिव जी महाराज दी शिव महापुराण दी पावन कथा अजें बड़ी ऐ, पर मेरे कोला इन्नी गै सनान होई ऐ। 7 दिन कथा होई, अठमें दिन अज्ज भोग पवा करदा ऐ, पर मेरे कोला एह् कथा इन्ने दिनें च इन्नी गै सनान होई ऐ, नेईं ते कथा ते एह् बड़ी ऐ और बड़ी कल्याणकारी ऐ। एह् लास्ट भजन ऐ, एह्दे बाद च कथा गी भोग पेई जाना, कथा गी विराम देना ऐ, कथा दा भोग पौना अज्ज दा। इस करियै कसर निं रक्खेओ कोई बी।